वीडियो कॉल तू उठावो कानी बारू तनी हमके देखावो कर तनी वीडियो कॉल तू उठावो कानी बारू तनी हमके देखावो जगह के कोनो बताव तू नाम हो इहाँ पंडाल में लगल बाटे जाम हो जगह के कोनो बताव तू नाम हो इहाँ पंडाल में लगल बाटे जाम हो इने खाते हम बायलोन आइल बानी एको दुगो नहीं ना धोन आइल बानी मिले खाती तू हुई हयाब ये सोनो अब तो केहू से अनाउंस करवा दी तो हयाबो मिलत पार शादी अब तो केहू से अनाउंस करवा दी